and three. पहले बिलावल सा रे गा मा पा धा नि सा सा नि धा पा मा गा रे सा। अब भैरव सा रे गा मा पा धा नि सा सा नि धा पा मा गा रे सा। सावरी सा रे गा मा पा धा नि सा सा नि धा पा मा गा रे सा। कल्याण सा रे गा मा पा धा नि सा सा नि धा पा मा गा रे सा। काफी सा रे गा मा पा धा नि सा सा नि धा पा मा गा रे सा। खमार सा रे गा मा पा धा नि सा सा नि धा पा मा गा रे सा। एक अलंकार है जो सब में बजाना है। सा रे सा सा रे गा रे सा रे गा मा गा रे सा रे गा मा पा मा गा रे सा रे गा मा पा गा पा मा गा रे सा रे गा मा पा धा नि धा पा मा गा रे सा रे गा मा पा धा नि सा नि धा पा मा गा रे सा। स्पीड बढ़ानी सा रे गा रे सा रे गा मा गा रे सा रे गा मा पा मा गा रे सा रे गा मा पा धा पा मा गा रे सा रे गा मा पा धा नि धा पा मा गा रे सा रे गा मा पा धा नि सा नि धा पा मा गा रे। उल्टा सा नि धा नि सा नि धा पा धा नि सा नि धा पा मा पा धा नि सा नि धा पा मा गा मा पा धा नि सा नि धा पा मा गा रे गा मा पा धा नि सा नि धा पा मा गा रे सा रे गा मा पा धा नि सा। इसको भैरव में देखो सा रे गा रे सा रे गा मा गा रे सा रे गा मा पा मा गा रे सा रे गा मा पा धा पा मा गा रे सा रे गा मा पा धा नि धा पा मा गा रे सा रे गा मा पा धा नि सा नि धा पा मा गा रे सा नि धा नि सा नि धा पा धा नि सा नि धा पा मा पा धा नि सा नि धा पा मा गा मा पा धा नि सा नि धा पा मा गा रे गा मा पा धा नि सा नि धा पा मा गा रे सा रे गा मा पा धा नि सा। काफी सा रे गा रे सा रे गा मा गा रे सा रे गा मा पा मा गा रे सा रे गा मा पा धा पा मा गा रे सा रे गा मा पा धा नि धा पा मा गा रे सा रे सॉरी सा नि धा नि सा नि धा पा धा नि सा नि धा पा मा पा धा नि सा नि धा पा मा गा मा पा धा नि सा नि धा पा मा गा रे गा मा पा धा नि सा नि धा पा मा गा रे सा रे गा मा पा धा नि सा। सावरी था अब कल्याण सा रे गा रे सा रे गा मा गा रे सा रे गा मा पा मा गा रे सा रे गा मा पा धा पा मा गा रे सा रे गा मा पा धा नि धा पा मा गा रे सा रे गा मा पा धा नि सा नि धा पा मा गा रे सा नि धा नि सा नि धा पा धा नि सा नि धा पा मा पा धा नि सा नि धा पा मा गा मा पा धा नि सा नि धा पा मा गा रे गा मा पा धा नि सा नि धा पा मा गा रे सा रे गा मा पा धा नि। काफी
sa re sa ga re sa re ga ma ga re sa re ga ma pa ma ga re sa re ga ma pa da ma ma ga re sa re ga ma pa da ni da ma ma ga re sa re ga ma pa da ni sa ni da ma ma ga re sa ni sa ni da ni sa ni da pa da ni sa ni da pa ma ma da ni sa ni da pa ma ga ma ma da ni sa ni da pa ma ga re ma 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 da ni sa ni da pa ma ga re sa re ma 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 da ni sa. Come on. Sa re ga sa re ga re sa re ga ma ga re sa re ga ma pa ma ga re sa re ga ma pa da ma ma ga re sa re ga ma pa da ni da ma ma ga re sa re ga ma pa da ni sa ni da ma ma ga re sa ni da ni sa ni da pa da ni sa ni da pa ma ma da ni sa ni da pa ma ga ma ma da ni sa ni da pa ma ga re ma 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 da ni sa ni da pa ma ga re sa ma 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 da ni sa. ये 6 है.